श्रवण शब्द सुनाय के, मस्तक धरिया हाथ। शरणो सतगुरु दयाल को, मुख हिरदे हरि नाम। नित प्रति संगत साध की, जीवत मोक्ष सुख राम। नित प्रति संगत साध की, जीवत मोक्ष सुख राम। भगति शिरोमणि राम की, सुमरिया सरसी काज। रामानंद यूं कहत हैं, मोड़ा ध्यावे आज। बोलो राम जी महाराज की। अनंत आदि आचार्य जगत गुरु श्रीमद दरियाव जी महाराज रे पावन चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। परम पूज्य परम वंदनीय सदगुरुदेव भगवान, वे अपने मध्य में विराजित पूज्य वाणी जी महाराज रे चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। मंचस्थ विराजमान पूज्य हीरादास जी महाराज, तुकाराम जी महाराज, राम रतन जी महाराज, सब संतों रे चरणों में प्रणाम। विराजमान आप सभी सत्संगी गुरुमुखी सज्जनों, भक्तिमयी माता और बहनों, बहुत ही सुंदर सीरवी सेवा संघ ट्रस्ट के आर पुरम, आप सबरी हार्दिक भावना सूं नवरात्रा रे पावन पर्व माथे 9 दिवसीय सत्संग रो आपां सभी लोगां ने जो लाभ मिल्यो है। सज्जनों, बहुत ही सुंदर प्रसंग प्रारंभ है भक्तमती करमेती बाई रो। कल सुणियो कि करमेती बाई अपने मुख ने प्रथम बार कांच में देखे और कांच में मुख देखते ही परमात्मा रा उपकार याद आने लगे और कोई पूर्वली संचित भक्ति ही, पूर्व जन्म में कोई साधु संतों रो संग करियो हो, पूर्व जन्म री भक्ति जागृत होयगी। और ऐसे ही मन में विचार करे करमेती बाई कि अरे अरे, भगवान कितो सुंदर मानव जीवन दियो है। 9 मास गर्भ में प्रतिपाली, जठरा अग्नि आंच ते टारी। 9-10 मास गर्भ प्रतिपाली, जठरा अग्नि आंच ते टारी। उण सायब की भगति बिसारी, विषया निमत देही सिणगारी। बोलो राम जी महाराज की। जो परमात्मा ऐसो सुंदर जीवन दियो, बी परमात्मा री भक्ति तो भूल ही गई और केवल शारीरिक विषयों रे कारण ही देह रो में श्रृंगार करियो। अरे जो नखशिख रूप परमात्मा दियो है, बी भगवान रो कभी भजन नहीं करियो। सज्जनों, एक समय सदगुरु कबीर साहिब रस्ते रस्ते जा रहा हा। रस्ते रस्ते जा रहा हा, जण वे देखे कोई बाई अपनी ससुराल में बड़ी प्रसन्न, पीहर में, पीहर आई ही वो कुछ दिनों वास्ते, पीहर में बड़ी प्रसन्न, अपनी सखी सहेलियों रे साथ में वो खूब हंस हंसी खेल कर रही ही और अपने पति री बहुत महिमा कर रही ही। कबीर साहिब बीरे पास जाए और कहे, बाई, तू अपने पति री इतनी महिमा कैसे कर रही है? बोले, महाराज, आपने पता नहीं है। तो बताओ। के म्हारा पतिदेव नाक में पेरने वास्ते म्हारे वास्ते नथ करवाई है नई। म्हारा पतिदेव नाक में पेरने वास्ते म्हारे वास्ते नथ करवाई। मैं आज अति प्रसन्न हूं। घूम घूम अपनी सखी सहेलियां ने कह रही हूं, म्हारा पति नथ करवाई। कबीर साहब कियो, तू थारे पति री महिमा रा गुण गा रही है, पर ई नथ ने पेरे के में है? कियो, नथ ने तो नाक में पेरूं। ओ नाक कुण दियो ये? ओ नाक तो राम जी दियो। तो इतनी तू पति री महिमा करी है जो नथ करवाई है और ढिंडोरो पीट रही है। अरे जो परमात्मा नाक नहीं, नखशिख शरीर दियो है, बी परमात्मा रा इता कभी गुण गाया तू? अरे महाराज, बात तो सही है, नाक नी वेतो तो नथ फेरती के में? नाक दियो है जदी तो नथ पेर सके है। तो कभी भी भगवान रा गुण गाया, कभी 2 मिनट भी परमात्मा ने याद करिया? सजनो, संत रो यही कर्तव्य वे कि भूला मन को जो समझावे, आदि अंत वो संत कहावे। जो भूले मन ने समझाए देवे, वही तो संत है। सजनो, लगी बी बहन रे चोट और वो भगवान री भक्ति में लग गई। सजनो, सोचने योग्य बात है कि 9 मास गर्भ प्रतिपाली, जठरा अग्नि आंच ते टारी। जिन सरवण सुण अनहद बाजा, हरि कथा सुणने को साजा। करमेती बाई कहे, जो कान परमात्मा रा गुणानुवाद सुणने दिया, वे काना रे द्वारा मैं गाळ और गीत सुण तृप्ति रो अनुभव करियो। व्यर्था वचन सुण सुण और मन में झूठी राजी हुई। मैं कैसे अनर्थ कर दियो, म्हारे जीवन री कैसे समय ने बेकार गमाई दी। सजनो, शरीर री सारी इंद्रियों रो शील है, कान रो शील है, आंख रो शील है, ई जबान रो शील है, हाथ रो शील है, पैर रो शील है, सब रो शील है, सब रो व्यभिचार भी है। कान रो कई शील है? कान रो ये शील है कि कान रे द्वारा संतों री वाणी सुणो, कान रे द्वारा हरिजस सुणो, कान रे द्वारा अच्छी बातां सुणो। एक कान इंद्री ने कोई री निंदा सुणने में मत लगाओ, झूठी गीत गाळ सुणने में मत लगाओ। देखां हां, फोन में गाना चालू कर ले, घंटों घंटों तक गाना सुणे है। और कई वे है भाई फिल्मी और बेहुदा गाना सुणना। अपनो अंतःकरण अपवित्र हुवे, अपनो मन खराब हुवे। इरे अलावा कई वे बताओ आप। काना ने दूसरा री निंदा सुणने में बड़ो रस आवे, ये काना रो व्यभिचार है। बैठ जावे दूजा नी कोई निंदा करने हरू वे जणा, हाँ और हुणा, और हुणा, और कई कियो, और तू कई नवी बात हुणी। अरे तो कई रस लेवो हो दूजा री बातां सुणना में, बड़ो सुणनो कोड है। मत सुणो, फालतू री बात सुणो ही मत। फालतू री बात वे जठे बैठो मत। के तो एकांत में रहो और सुणनो भी कुछ चाहो तो काना रे द्वारा अच्छे कोई व्यक्ति है जो ज्ञान री बात कहे, बीरे पास में बैठो। आंख दी है भगवान, अच्छो दृश्य देखो। आंखों रे द्वारा टीवी रे सामने घंटों घंटों तक बैठ जावे, 2-2, 4-4 घंटों तक नाटक चेटक देखे और पूछ लेवे कि भाई कांई कांई वियो ई फिल्म में, तो सारी बात बताई देवे। ये आंख रो व्यभिचार है। आंख रे द्वारा अच्छो देखो, कान रे द्वारा अच्छो सुणो। सुणां आपां, वो संस्कार अपणे में जमावे, बार बार ज्ञान री बातां सुणो, आपां में वो भक्ति रा संस्कार जमावे, बार बार संतों री वाणी सुणो, संस्कार जमावे अच्छा अपणे हृदय में। कानां रे द्वारा ये फालतू री बकवास मत सुणो, आंखों रे द्वारा ये फालतू रा नाटक मत देखो। घरों में देखां, ई युग में तो इतने गंदे और इतने बेहुदा नाटक आने लग गया है कि एक व्यक्ति अपने परिवार के साथ में बैठ टीवी नहीं देख सकते, समझ गया? फिर भी घरों में देखां, टीवी चल रही है, बच्चा कांई देख रिया है, पतो ही नहीं है। मत देखो फालतू री चीज, निकालो ही मत। जैसे जैसे भारत में टीवी रो आगमन वियो, जैसे जैसे भारतवर्ष में फोन रो आगमन वियो, आम जनता रे पास में सुविधा उपलब्ध होने लगी, बीरे बाद में बहुत संस्कृति रो बिगाड़ वियो है, बहुत हानि हुई। अरे केवल और केवल अपनो मन गंदो वे है, मन मैलो वे है। और सत्संग कांई सिखावे है? सत्संग यही तो सिखावे है, दरिया आत्म मल भरा कैसे निर्मल होई, साबुन लावे प्रेम का राम नाम जल धोई। कांई बोले करमेती बाई के जिण मुख राम नाम रस पीजे, महाप्रसाद संतां संग लीजे, जिण मुख बोली में फोगट वाणी, खान पान जिभ्या रस माणी। जो जबान परमात्मा अच्छी बात बोलने वास्ते दी, पर बी जबान रे द्वारा फोगट वाणी बोली, बी जबान रे द्वारा गीत गाली गाई। अरे मैं कितो जबान रो व्यभिचार करियो। अच्छा बोलो, जबान रो शील बरत, वचन रो दोष भी लगे। चार वचन रा दोष है, ध्यान दे सुणजियो। चार वचन रा दोष में प्रमुख दोष है झूठ नहीं बोलणो। वाणी री द्वारा भगवान जबान दी है, झूठ मत बोलो। साच बराबर तप नहीं, झूठ बराबर पाप, जिनके हृदय साच है, तिनके हृदय हरि आप। झूठ, ई जबान रो व्यभिचार है, ईरो दुरुपयोग करणो। झूठ मत बोलो, कोई री निंदा मत करो। देखां लोगां ने, जबान रे कितनी बक बक, बक बक करे 24 घंटा। देखां रो मुंडो दुखे कोनी, बात कांई नी, बात बोलणी जरूरत ही नहीं है, बी बात ने बोले। ये जबान रो व्यभिचार नहीं है? व्यभिचार ही तो है। जबान रे द्वारा अच्छा बोलो, फालतू री बकबक मत करो। आधो हली बीमारी तो बोलण नी तो है। आ लड़ाई केरी है संसार में? आ बोलण नी लड़ाई। झूठ मत बोलो और कम बोलो। बहुत बहुत बोले है। बोलती समय ध्यान नहीं रखे कि मैं कांई बोल रही हूं, फिर घर में उत्पात वे, फिर लड़ाई झगड़ो वे। झूठ मत बोलो, ज्यादा मत बोलो, कोई री निंदा मत करो जबान रे द्वारा, कोई ने कटु वचन मत बोलो, कोई ने कड़वा मत बोलो, मीठा बोलो। हो सके तो मीठा बोलो, वरना चुप रहो। कड़वो वचन ई जबान रे द्वारा बोलणो, ई जबान रो व्यभिचार है। देखां, एक ही जबान रे पीछे महाभारत जैसा भयंकर युद्ध वेगा भाई, विया के नहीं विया? कौरव और पांडव वांरे युद्ध वियो तो कहे कि भाई पांडव एक अच्छो सुंदर महल बणायो। बी महल री कलाकृति ऐसी ही कि जी जगह माथे पाणी दीखतो, माथे तो जमीन ही, दीखतो तो जळ हो पर ही कांई जमीन, और जमीन दीखती ही बठे जळ हो। दुर्योधन आयो महल में प्रथम बार और चूक गो, जमीन समझर पैर रख्यो और जळ में गिर पड़ियो। द्रौपदी ऊपर खड़ी ही और द्रौपदी बोले कि भाई आंधा रे तो आंधा पुत्र ही जन्मी। एक शब्द बोलियो हो, कुण के? द्रौपदी। बोलती समय वो ध्यान नी रखियो। देवर हो, करी तो मजाक ही, पर दुष्टी व्यक्ति मजाक ने भी सहन नहीं करे। सज्जन वे वो तो कोई बात नहीं, कह दियो तो कह दियो, कांई फर्क पड़ गो। पर दुर्जन व्यक्ति जो वे है, बीरे कटु वचन बहुत चोट करिया करे। जद दुर्योधन गिणर गांठ बांध ली। अब देखो आगे कांई वे। एक वाणी सूं महाभारत वेगो। भरी सभा में द्रौपदी ने निर्वस्त्र करनी चाहिए कि मैं तो अंधा हां, म्हाने तो कुछ दिखे नहीं। जबान रे द्वारा झूठ मत बोलो, कोई री निंदा मत करो, कम बोलो, कोई ने कड़वा मत बोलो। ये जबान रो सील है, सोच समझर बोलो। वाणी ऐसी बोलिए, दिल अपना में जोई, औरां ने शीतल करे, हेली शीतल आपो होई। गायो है महात्मा। मंजीरे भैया। हे रसना राम बिना मती बोल, हे रसना राम बिना। और बोल्या अपराध लगत है, और बोल्या गाइए पड़ते भजन में झोल, पड़ते भजन में रसना राम बिना मती बोल ये रसना। सब बोलो। और बोल्या अपराध लगत है और पड़त भजन में झोल, पड़त भजन में रसना राम बिना मती बोल, हे रसना। अरे इण रे जगत री बातां है झूठी, इण रे जगत री, सब बोलो, इण रे जगत री बातां है झूठी, इण रे जगत री समझ और मुख बोल, समझ और मुख रसना राम बिना। रसना राम बिना मति बोले, रसना राम बिना। हे साधु कृपा सुखराम बणत है, साधु कृपा सुख करियो गरब में कोल, करियो गरब में। रसना राम बिना मति बोले, रसना राम बिना। बोलो राम जी महाराज की, सर्व संत महापुरुषों की। कितनी अच्छी बात लिखी है संत। राम बिना मत बोल, और बोलियां अपराध लगत है, पड़त भजन में झोल। ज्यादा बोलणो अपराध है। बोलो उताई जिती आवश्यकता है। जबान रे द्वारा राम राम करो, ई जबान रे द्वारा अच्छा संत वाणी रा पद सीखो। घर में उठो बैठो, कुछ काम भी करो, तो आपरी जबान माथे राम राम वेणो या महापुरुषां री वाणी रा पद अपनी जबान रे द्वारा गुनगुनाणा। देखां हां, ब्याव शादी में भी माता बहना बहुत सारी इकट्ठी हुई जावे, गंदे मैले गीत गावे है, झूठा गीत गावे है। भक्त रे जीवन में ये नहीं वेणो। जबान रे द्वारा बोलणो है, भगवान री वाणी गाओ, भगवान रा जस गाओ। अरे दुनियादारी रा गंदा मैला गीत क्यों गाओ हो भाई? काई मिले? पुरानी समय में गांव में माता बहना जल्दी उठती, जल्दी उठती जद वे काई करती कि ज्यूं जैसे अब तो चक्कियां वेगी है, पुरानी समय में घट्टी वेती, तो वो काई करती कि वी घट्टी में धान उरती, घट्टी फेरती और साथ साथ में महापुरुषों री वाणी रा पद बोलती, हरजस बोलती, भोजन बनाती ही, रोटी बनाती ही, रोटी बनाते हुए भी वो भगवान रा पद बोलती ही। मैं ये देखियो, म्हारे जन्म घर में ही जद भी माताराम रोटी बनाता तो संतों री वाणी रा पद बोलता हा। और आज वही कृपा है कि मैं भी संत वाणी रा पद बोल रिया। तो अपने घर में ऐसो माहौल बनाओ, ध्यान रखो, अपने घर में फालतू रा गाना गुणी मत बजाओ। ये बहुत संस्कृति ने खराब कर दिया। रसना राम बिना मत बोल, और बोलियां अपराध लगत हैं, पड़त भजन में झोल। कितनी अच्छी बात लिखी है कि इण जगत री बातां झूठी, समझ और मुख बोल। इस संसार री बातां झूठी है, ये बातां निसने वाली नहीं है। आदमी कुछ समझदार वे और बोलण ने लागे, मरे जड़ ताई वो बोले है। कोई यूं कियो कई मैं तो धापगो भाई रे, बोल बोल र जबान घसीज गी, कोई नहीं कियो। ये बातां निठे नहीं, ये जीवन नष्ट हो जाए। ध्यान दो सज्जनों, इंद्रियों रो शील रखो। जो कम बोले है, बीरी वाणी में प्रभाव हुया करे। जो बहुत बोले है, गलत बोले है, बीरी वाणी में कोई प्रभाव नहीं बनिया करे। कितनी सुंदर वाणी कही है करमेती बाई के जिण मुख राम नाम रस पीजे, महाप्रसाद संतां संग लीजे, जिण मुख बोली फोगट वाणी, खान पान जिभ्या रस माणी। और काई करियो जिभ्या रे द्वारा? ई जिभ्या रे द्वारा खान पान में ई जीभ नहीं लगाई। सज्जनों, ध्यान रखनो है। ये भी आप ध्यान रखो कि ज्यादा भोजन री भी आसक्ति मत रखो। भोजन ऊं काया जरूर चले है, पर ऐसे नहीं है, ओ भोजन ठीक कोनी, ओ भोजन ठीक है, ये अच्छो है, ये अच्छो है, नहीं, ये भी नहीं होनो चाहिए। महात्मा लिखे कि खट्टा मीठा खाई के स्वाद चित दिया, इतने में जीव विलंबिया, हरि नाम नहीं लिया। जबान रे स्वाद री तरफ मत जाओ, स्वास्थ्य री तरफ जाओ। जद भी भोजन करो तो ये ध्यान रखो, अपणो ई भोजन सूं स्वास्थ्य कैसो बणेला। तो जबान रो रस भी, ये खाटा खारा चरपरा में ज्यादातर जीभ री लोलुपता भी नी वेणी। कई लोगां री बहुत जीभ में लोलुपता रहे, ओ कोन बणायो, बो कोन बणायो, बो बणा तो यो अच्छो लागे। घणो करे। जीम लो न भोजन जो मिले है भाई, क्यों नखरा करो? आज तो ये भोजन तो मिल रियो है लख 84 जूणी में, तो ऐसी जूणियां भी आवेला जिस समय गंदे नाला को पाणी पीणो पड़ेला भाई। वो स्थिति तो नी हो जावे अपणी। भोजन करियो, पेट भरी को ठीक है बा, अपणो पेट भरी जावे, खूब है। कम खाओ, कम खाओ। भोजन जीमने बैठे बहुत जीम लेवे, बहुत जीम लेवे, ये ठीक नहीं है भाई। कम जीमो, पेट सही रही, दिमाग सही रही, शरीर में एकदम से अच्छो लागे, आपने अच्छो महसूस हुए। तो महात्मा कहे जबान रे विषय, अच्छा बोलो, जबान ने, जीभ री लोलुपता कम करो और जीवन ने अच्छो बनाओ। इण रे जगत की बातां झूठी, समझ और मुख बोल, हे रसना म्हारी राम बिना मत बोल। सुमरण सुकृत कर लो रे भाई, ये दो ही बातां अनमोल, रसना तू राम बिना मत बोल। करमेती बाई के जिण नैण निहारूं सिरजनहारा, संतन का करजे दीदारा, सो मैं नैण पुरुष में पोया, जां रंग रूप देख्या मन मोया। जिका नैण परमात्मा रे दर्शन वास्ते दिया, बे नैणों रे द्वारा मैं पर पुरुष री तरफ ध्यान आकर्षित करियो। अपने नेत्रों सूं व्यभिचार करियो। ये नेत्र क्यों दिया है? नैण दिया रे थने दर्शन करबा, नैण दिया रे थने दर्शन। आ तो जीभ दीवी रे रट राम खिलौनो माटी रो। आ तो जीभ दीवी रे रट राम खिलौनो। बोलो राम जी महाराज की। नैण रे द्वारा अच्छो देखो, कोई ने कुदृष्टि ऊं मत देखो। सबने एक अच्छी सकारात्मक भावना रे साथ में सबरे प्रति दृष्टि रखो, चाहे वो आदमी हो, चाहे नर नारी हो, सबरे प्रति अपनी दृष्टि एक वे। दृष्टि में कोई तरह रो दुर्भाव नहीं वे भाई, दृष्टि रो भी दोष लगे। आ महाभारत री कथा सुणी होला, महाभारत में गांधारी जो धृतराष्ट्र री पत्नी ही, धृतराष्ट्र जी अंधा हा, पर जी दिन शादी करी, बी दिन गांधारी ने पतो चलियो कि म्हारा पति ने दिखे नहीं। म्हारा पति ने दिखे नहीं तो मने दुनिया में और किन देखणो। बी दिन रे बाद में वो भी पट्टी बांध ली, देखती नहीं ही कोई ने, देखती तो केवल अपने पति देव ने देखती। महाभारत रो जद युद्ध हुयो, कौरव परास्त हो रिया हा, बी समय कोई युक्ति बताई ही कि हे दुर्योधन, यदि थारी माता एक बार से पट्टी हटाई और थारे शरीर रे सामने देख ले, तो थारा शरीर ने वज्र जैसो कठोर कर दे, वज्र री तरह हो जाए, पर तने निर्वस्त्र वे ही जाणो पड़ी। पर के बीच में भगवान मिल गया और भगवान कियो रे कम से कम लज्जा तो ढक। लज्जा केला रे पत्तों रे द्वारा वो ढक ली। गांधारी जद अपनी पट्टी खोल अपने पुत्र रे सामी देखियो, तो बीरी आंख में इतो तेज आयगो कि दुर्योधन रो सारो शरीर वज्र जैसो होगो भाई। ई आंख में इतनी ताकत है। बड़े बड़े महापुरुष दरियाव जी महाराज, कबीर साहब, दादू दयाल महाराज जैसे महापुरुष कोई रे सामने भर भी देख लेता तो भी जीव रो कल्याण कर देता। मेरी दृष्टि में इतनी ताकत है। तो सज्जनों, आंख रे द्वारा समदृष्टि सूं देखो, सबने समान री भावना सूं देखो, आंख्यां रे द्वारा आडा टेढ़ा मत देखो। अरे टेढ़ी टेढ़ी आंख्यां काढ़े, हाथ काई आवे रे, टेढ़ी टेढ़ी आंख्यां काढ़े हाथ काई। आंख्यां तो जमराजा थारी काढ़सी, भाई रे आंख्यां तो जमराजा थारी। राम भज लो प्राणिया अवसरियो बीत्यो जावे रे, राम भज लो प्राणिया अवसरियो। आछी रे करणी से पायो। बोलो राम जी महाराज की। टेढ़ी टेढ़ी आंख्यां काढ़े, हाथ कांई आवे रे। कोई ने भी आपां ईर्ष्या री भावना कोई ने नहीं देखणो, समझगा? तो करमेती बाई मन में विचार करे कि स्वान सूकरां पुरुषां नारी, पुत्री पुत्र पिता महतारी, चिड़ी कमेड़ी पुरुषां चावे, ईंडा पोखेर भवन बणावे। अरे, ये जीवन में केवल शादी करणी, बच्चा पैदा करणा, मकान बणाणो, यही जीवन रो मुख्य उद्देश्य नहीं है। मकान तो चिड़ी कमेड़ी भी बणावे है। देखो, एक बैया नाम रो जो पक्षी है, वो कितो सुंदर घोंसलो बणावे है, वो भी बणावे है। और भी पशु पक्षी अपने रहने री व्यवस्था करे। पुत्र पुत्री परिवार, अपने जैसे कुटुंब परिवार है, ऐसे पशु पक्षियां रे भी रहे। देखो कैसे वो चिड़ी अपना बच्चों री पोख करे है, कैसे मेरो ध्यान रखे है, सारे पशु पक्षी करे है। कैसे गाय अपने बछड़ा ने दूध पिलावे है। तो खाणो पीणो और इमें ही जीवन ने अपना ने खराब कर देणो, फिर तो मिनख में पशु में कांई अंतर है भाई, कोई फर्क नहीं है। ये जीवन कुछ विशेष काम वास्ते मिल्यो है। जे ये जीवन भक्ति, ज्ञान, वैराग, त्याग, तपस्या, शील, संतोष, दया जिरे मन में है, वीरो ही जीवन वास्तव में सार्थक है। करमेती बाई के मैं कांई करियो। राम बिना मानव देहधारी, भक्ति काज सिरज्यो तन साईं। पशु पंखेरू गृह संजोगी, खान पान विषया रस भोगी। पशु पक्षी री तरह ही जीवन व्यतीत कर दियो। अरे, अक्सर लोगां रो जीवन बिल्कुल ऐसे ही व्यर्थ चल्यो जावे भाई। कैसे चल्यो जावे? गायो है महात्मा, बालपन कैसे जावे, जवानी कैसे जावे, वृद्धावस्था कैसे जावे। अरे बालपणा रा दिन चार रमता खोया रे। गाइए। बालपणा रा दिन चार रमता खोया रे। ए माता पिता रे लाड मनड़ा मोया रे। भाई मात पिता रे लाड मनड़ा मोया रे। अरे गोविंद रा गुण गाय पंछी प्राणी रे, तू तो गोविंद रा गुण गाय पंछी प्राणी रे। थारी दुर्लभ मिनखां देह जात नहीं जाणी रे, थारी दुर्लभ मिनखां देह जात न जाणी रे। ये बालपण तो ऐसे बीत जावे, बालपणा रा दिन चार रमता खोया रे, और मात पिता रे लाड मनड़ा मोया रे। और फिर अरे वर्ष 25 रे माय टेढ़ो चाले रे भाई, वर्ष 25 रे माय टेढ़ो चाले रे। अरे बांधे बांधे पिछरंग पाग करड़ावण राखे रे भाई, बांधे पिछरंग पाग करड़ावण राखे। अरे गोविंद रा गुण अरे थारी दुर्लभ मिनखा देह जात नहीं जाणी रे, थारी दुर्लभ मिनखा देह जात न जाणी रे। अरे वर्ष 40 रे माय चिंता लागी रे। गाइए, वर्ष 40 रे माय चिंता लागी रे। हाँ। अरे सुता ने आवे नहीं नींद, भरम ना जागी रे। अरे सुता ने तो आवे कोनी नींद, भरम ना जागी रे। अरे गोविंद रा गुण गाय पंछी प्राणी रे। बोलो गोविंद रा गुण गाय पंछी प्राणी रे। कि थारी दुर्लभ मिनखा देह जात न जाणी रे, थारी दुर्लभ मिनखा देह जात न जाणी रे। बहुत बढ़िया। अरे भाई वर्ष 60 रे माय सुध बुध नाठी रे। अरे वर्ष 60 रे माय सुध बुध नाठी रे। अरे थारा बेरा हो गया काम, आई आडी टाटी रे। थारा बेरा हो गया काम, आई आडी टाटी रे। अरे गोविंद रा गुण गाय पंछी प्राणी रे, तू तो गोविंद रा गुण। जय हो। ए थारी दुर्लभ मिनखा देह जात न जाणी रे, थारी दुर्लभ मिनखा देह जात न। अब वर्ष 90 रे माय डिगमिग धूजे रे भाई, वर्ष 90 रे माय डिगमिग। अरे पड़ियो खाट रे माय कोई नहीं बूझे रे भाई, पड़ियो रे खाट रे माय कोई नहीं बूझे। ओ गोविंद रा गुण गाय पंछी प्राणी रे, तू तो गोविंद रा गुण गाय पंछी प्राणी। आ दुर्लभ मिनखा देह जात न जाणी रे, थारी दुर्लभ। अरे वर्ष 100 रे माय अब कई करणो रे। अरे वर्ष 100 रे माय अब कई करणो रे। अरे यूं के गया सायब कबीर आखिर मरणो रे। यूं के गया सायब कबीर आखिर मरणो रे। गोविंद रा गुण गाय पंछी प्राणी रे। अरे तू गोविंद रा गुण गाय। सर्व संत महापुरुषों की। वाह वाह, कैसे ये अनमोल जो जीवन मिलियो है और कैसे ये परपंच में चल्यो जावे। ये उड़जाड़ में मानव कैसे उलझतो ही जावे। लगे ऐसे कि ज्यों मैं सुलझ जाऊं, फ्री हो जाऊं, पर नहीं। आम आदमी रो जो जीवन, भक्त रो नहीं, आम व्यक्ति अपने जीवन में कैसे पशुवत जिए और मर जावे, नी तो कुछ हासिल वे, नी तो जीते जी सुख मिले, और मरिया रे बाद में फिर दुख रे नरक और 84 में चल्यो जावे। बीच में आवाज मत करो भाई, बोलो राम। सब सुनो ध्यान दे, बोलो कोई मत। बड़ी जो सुंदर वाणी के बालपणा रा दिन चार रमता खोया रे, मात पिता रे लाड मनड़ा मोया रे। बालपण खेल कूद में बीत जावे। अक्सर माता पिता भी यही बचपन में बच्चे ने सिखावे, ध्यान रखजे, पढ़ाई करनी है और अच्छी तरह पढ़ियो नहीं लिखियो तो नौकरी नहीं लागेला, और नौकरी नहीं लागी तो छोकरी कोनी मिलेला, शादी कोनी वे। बिन नौकरी मारवाड़ में कठे शादी वे, बताओ आप? कठे भी चले जाओ, नौकरी कुछ हाथ में इलम है कि नहीं। बचपन में यही बालक ने सिखावे। बिरला माता पिता ये ज्ञान देवे, हे बच्चा, अच्छा संस्कार लेणा है, बड़े बुजुर्गों रो आदर करणो है, सेवा करणी है, संसार में अच्छो काम कर और नाम करणो है संसार में। ये बिरला माता पिता सिखावे बच्चों ने। बालपणो हंसी खेल में बीत जावे प्राणी रो, बड़ो वे 20-25 वर्ष री अवस्था वे के बरस 25 रे मांय टेढ़ो चाले रे और बांधे पचरंग पाग करड़ावण राखे रे। जवान अवस्था आवे, जवान अवस्था थांटा एक बड़ी तेज अवस्था हुया करे। और पचरंग पाग अब तो नहीं बांधे मारवाड़ी में, पहले मारवाड़ में ज्यादातर लोग पगड़ी बांधता, समझणा वेता र धोती पगड़ी पहनता। अब तो नहीं पहने, अब तो समय बदल गो। पर कहने रो अर्थ है 25 वर्ष और जवानी, अब किने पूछे भाई, जवान अवस्था आई और माता पिता कह दियो भाई, ई जवानी में ही काम नहीं वेलो, काम धंधो करणो पड़ी, घर चलाणो पड़ी। अब आदमी लोभ में पड़े, देखो। अब वो मानव देखे कि सुख इस संसार में कठे है, रिपिया में सुख, धन में सुख। वो संतों री सत्संग नहीं करे, राम भक्ति नहीं करे और सुख शांति कठे खोजे? धन में। के रिपिया वे जाई जणा अपने कन सब कुछ वे जाई। वो अपने मायता ने छोड़ बारे कमावने आवे, ज्यूं थे आया। अपने माता पिता ने छोड़ वो बाहर कमावने आवे, बाहर कमावे धन माल। रात दिन पचे है, दौड़े है, धन भी कमावे है, पर वो देखे रे, धन तो हासिल वेगो, पर सुख तो हासिल नहीं वियो। वो देखे कि धन में ही सुख कोनी, धन में सुख नहीं है, जणा वो देखे कि भाई अब बड़ा वेगा और माता पिता शादी कर दे तो ठीक है। कठे शादी करियोड़ा का सुखी वेला, जिरी शादी नहीं हुयोड़ी वो होचे कि भाई ये ब्याव करियोड़ा कांडा कितना ही होरा वेला। और जिका री शादी हो चुकी है, बे जो पाले रहे कि जंजाल में क्यों पजे है, ये तो बिखेरो घणो वे जाए आगे आगे। यही कहे, शादी नहीं हुई है वो भी दुखी है, शादी हुई है वो ही दुखी। मारवाड़ी में कहावत है, एक भांग पीणी तो होरी है, लेरां लेणी थोरी है। हैं? वे सोचे कि शादी करने सूं, घर गृहस्थ बसाने सूं सुखी हो जाऊं। वे थोड़ी है। म्हारा गुरुजी एक बात कहता हा कि कोई एक संत हा, बचपन में छोटा हा जदी वे संतों रे साथ में चल्या गया, माता पिता खत्म गया, संत महात्मा लेगा जंगल में ही रहता वे। गांव बस्ती में बेणो आणो जाणो बहुत कम है तो कांकड़ में ही रहता, बड़े दूर दराज कोई ढाणियां ही, कभी बठूं भिक्षा ले रह जाता, बैठा रहता, भगवान रो भजन करता। एक दिन कई हुयो कि वो कोई काम काज सूं या कोई कारणवश बेने नगरी में जाणो पड़ियो, शहर में जाणो पड़ियो। शहर में गया तो शहर में बे बी दिन कांई देखे कि शहर में देखे कि कोई बनोली निकल रही, शादी रे पहले दिन बनोली निकले। पुराणी समय में ज्यूं लोग पूरे गांव में भ्रमण करता, दूल्हे ने घोड़ी माथे बैठाणता, सब नाचता। दूल्हो घोड़ी माथे बैठो, सब लोग नाच रिया, गांव रा, बड़ी गांव में खुशी रो माहौल। बी नगरी रा राजा रे राजकुमार री शादी हो रही, शादी रे पहले दिन वो बंदोली निकल रही। वो संत महात्मा लाई पहली बार ही काम पड़ियो। और वो साधु देखे रे, ये कांई बात, कोई बंदोली निकल रही। कोई ने पूछे रे, ये कांई बात है, ये भाई ने कैसे घोड़ी माथे बैठाणी और कांई बात है आज? क्योंकि वे तो शादी बंदोली कभी देखी नहीं। कोई कियो, महाराज, ई राजकुमारी कल शादी हुई, आज शादी रे पहले दिन बंदोली निकल रही। अरे, इरी शादी हुई और शादी रे पहले दिन ही इने पूरे गांव रा घोड़ी माथे बैठाणी और सब नीचे बेवे, इरो कितो मान करे और गांव रा कितो कोड करे, कितो ओ खुश है, पूरा घर रा इरा खुश है। परणीजियां पछे तो इरे कांड किती होरई वे जाई। शादी हुया रे बाद में तो पतो नहीं गांव रा इने कांटा किती मान्यता देई। ऐसे कर कुराय झोली ले लुवाय चलिया गया। आ दिमाग में रे, शादी नी करी जणा तो बस जीवन ही कांई जियो। मन में कांई आई कि शादी करनी है। और चिंतन करता करता भिक्षा लेर गया। हमेशा तो भरपेट भोजन करे, पर आज दुनियादारी री चकाचौंध में आयगा, आज भरपेट भोजन भी नी करियो। ओपन कुओ हो और कुएं री चाट, बी चाट रे माथे सोता और इतो निश्चल आसन हो कि कभी डिगता डोलता नहीं और पूरी रात बी चाट माथे सोता रहता। और इधर कुओ बहुत ऊंडो। पर आज शादी रो चिंतन करते करते सोईगा, नींद आई और जागृत जां जां मन रहे, सोवत तां तां जाए। जागते समय जी बात रो चिंतन करे, वही रात्रि में स्वप्न बने। और स्वप्न आयो, बी साधक ने स्वप्न आयो तो वो देखे के बीरे घर गृहस्थ होगी, बसाई ली वो, बीरी पत्नी, बीरे दो पुत्र और सब सो रिया हा सपने में। के वो छोटकियो छोरो बोले के पिताजी, थोड़ा अगबुड़ ने हिरको, थोड़ा अगबुड़ ने हिरको, अठीने जगह कम है। के हिरकिया आगे तो वो बड़ो लंबो चौड़ो कुओ भाई, बड़ो ऊंडो। के बी कुएं में पड़िया के आंख खुली, आंख खुली पर ज्यादा चोट नहीं लगी। आंख खुली कियो रे, ओ कांई कोतक वियो भाई, सपने में। बैठगा बठे रोवणे लाग। रात बीती, सुबह री समय भेड़ बकरी चराने वाला बी कुआ रे पास आया, तो देखे रे हमेशा अठे एक साधु संत महात्मा बैठे है, आज वे दिख्या नहीं। तो कुआ रे पास में जायर देखे तो कुएं मूं रोवणी आवाज आवे। अरे के कुण हो सा? के मैं तो वो साधु बाबा हूँ। तो महाराज कुएं में कैसे पड़िया आप? के तू पहला बंधणा बारे काढ, पछे हिस्ट्री बताऊं पूरी। पहले मने बाहर निकाल, फिर पूरी हिस्ट्री बताऊं। आड़ोसी पाड़ोसियां लायर बे जो गोना बकरियां चरावण आयोड़ा बे बंधनो लायर बाहर निकालिया। चोट तो नहीं आई? के चोट तो नहीं आई। रोवणे लागा महाराज। अरे महाराज, अब तो बाहर ही निकल गया, अब क्यों रोवो हो? कियो थाने देख रोऊं कियो। कियो म्हाने देख केन रोवो हो? जण में एक श्लोक बोलियो कि सपने पाई सुंदरी और डार दियो है कूप, थारी कांई दशा है रे, घर में बैठी हेंदरूप। अरे सपने में शादी करी, इतने ऊंडे कुएं में पड़ियो गयो और इतो दुख वियो, थाने तो घर में बैठी है, थारी कांई स्थिति है रे। दो चार जणा तो मजबूत रिया, कीं बोलिया कोनी, एक जणो जोरूं रोयो के बाप जी कलड़ा दुखी हां। शादी नी करता तो होरा एकला आपणे मस्ती में घूमता, वो शादी करन तो बड़ो झंझट कर लियो म्हां। अब भाई बे संत कियो, मैं गांव रा पूछ्यो बात कांई वी, वो विचार कैसे आयो? के रे गांव में गयो रे एक राजकुमारी बंदोली निकल रही, वो चीज देख ली, म्हारे चिंतन में बैठ गई। अब मैं गांव में जाऊं पाछो। कियो महाराज जाओ मती। कियो जाऊं, बी राजकुमार ने चेताई राऊं कि तू वो कांई काम हरू करियो भाई। गया महाराज गांव में, गांव में गया तो उड़े राजकुमार री वो चंवरिया में बैठो और फेरा री टेम हुयोड़ी जण बो यूं वो हाथ यूं जैसे यूं कपड़ो लगायोड़ो और वो भी उदास उदास बैठो। पंडित जी पाटिया बोल रिया। ये भी प्रथा है। राजस्थान में कुप्रथा घणी चल्योड़ी है। यूं राखे रुमाल, यूं क्यों राखे भाई? कोई पूछो रुमाल यूं क्यों राखे? ये भी कुप्रथा है। कोई गांव में शादी ही, अनपढ़ लोग, साफ सारी कुप्रथा ने मानने वाला एक शिक्षित आदमी चलियो गयो के वो दूल्हो जो ऐसे करियो। वो शिक्षित आदमी कियो रे कि रुमाल ने यूं क्यों करियो है? कि हम दा गांव रा ही करे, प्रथा है। कि प्रथा कांई है रे, ये प्रथा कठूं चाली ठा है? कि हाँ, एक आदमी बोको हो, बोको और बीरी शादी हुई जण बो कियो रे कि वो दांत दिखाऊं तो भूंडो लागूं, रुमाल आडो कर ले। पर थे तो हम दई रुमाल आडा करण रोगा, थारे तो इतनी फूटरी बत्तीसी, क्यों आडा करियो इने? भाई, ये कुप्रथा ही तो है और कांई, कई समाज में ऐसी प्रथा चल्योड़ी। अब वो भाई ऐसे बैठो राजकुमार, उदास उदास बैठो। के बे संत बोलिया रे, उदास उदास कैसे बैठो है, थोड़ो मुस्कुराई ले, हंस ले। के क्यों महाराज? के फेरा खाया पछे तो रोणो ही रोणो है। क्यों है, खाया पछे तो रोणो ही रोणो है, हंस ले, पहला हंसणो तो। भाई, देखो ये तो एक दृष्टांत है, इरो सिद्धांत समझणो है। विवेकहीन जो व्यक्ति है, जिरे जीवन में संतों री सत्संग नहीं है, ज्ञान नहीं है, वो गृहस्थ में है, बीरे पास में धन है, कुटुंब परिवार है, तो भी वो सुखी नहीं है, तो भी वो दुखी है। और जिन्हें सत्संग मिली है, जिन्हें गुरु जी रो ज्ञान मिलियो है, वो गृहस्थ में रही तो भी बड़े विवेक सूं रही और बहुत सुखी रही। और ज्ञान सत्संग नहीं है तो गृहस्थ में ही बैल री तरह पच पच मर जाई। अब ध्यान दे सुणजो, आम व्यक्ति रो जीवन कैसे निकले। ये बात आपने आश्चर्य लग रही है पर बड़ी रहस्यात्मक। अब शादी होया रे बाद में केरी चिंता लग जावे? शादी होया रे बाद में बाल बच्चे री चिंता लग जावे, बच्चो वेणो। कई दफे ऐसी वे जावे कि गृहस्थ रे दो तीन बच्चे हो जावे, आ चिंता लाग जावे, दो तीन बच्चे वेगी। अब आगे री होचे हो, दो तीन बायां वेगी है, भायो वियो नहीं, गुजारो केन वे, बुढ़ापा में सेवा कुण करी? अब वो मोट्यारपणा में ही बूढ़ो बण गो है, मन ऊं बूढ़ो बण गो है, है तो जवान, पर मन में आयगो बुढ़ापा में मारी सेवा कुण करी? कई लोग के बुढ़ापा में भाणो कांई वे? मैं कियो थांको बुढ़ापा में बुरो ही वे। थे जवानी में बूढ़ा बण गा हो मन ऊं, कांई वे बुढ़ापा में, क्यों परवाह करो हो, सब ठीक ही वे। अब चिंता लागी। बच्चियां होगी तो चिंता होगी, बच्चों नहीं है। और कोई री संतान वेवे नहीं, बहुत दुखी हो जावे, संतान नहीं है। वे कोनी संतान, क्यों नहीं वे? ध्यान दे सुणनो। कई री संतान नहीं वे, इरे पीछे कई कारण है? इरे पीछे ये कारण है, पूर्व जन्म रा कोई कर्म है जिका खाता आया वियोड़ा है, कर्मा रा बंधन है नहीं, बी कारणों संतान नहीं वे। और कोई री संतान नहीं वे, और वो यदि वो व्यक्ति भक्ति धारण करे तो बीरो बहुत जल्दी कल्याण हो जाए, क्योंकि पीछे मोह रेवे ही नहीं बीरे। सांसारिक लोगां में मोह रेवे नहीं, पुत्र परिवार रो। मस्ती में आपरे पति पत्नी करे, ज्ञान और विवेक रे द्वारा अपनो जीवन सफल बनावे। पर देखा, बहुत चिंता करे, संतान नहीं है, वे बहुत चिंतित है। अरे क्यों चिंता करो, कांई करनो है? भगवान रा भजन करो, ये शुभ अवसर मिल्यो है। पर वो रात दिन चिंता करे रे, पुत्र नहीं है, पुत्र नहीं है। पुत्र नहीं है जिका ई रोवे, पुत्र है जिका ई रोवे। भादवा में रामदेव जी रो मेलो लागो, लोग रामदेव जी रे मेले जाता। घराली कियो कि मैं ही रुणीचे जाऊं पैदल। घरधणी सत्संगी और ज्ञानी हो। वो कियो, क्यों पैदल पैदल इमी पगां छाला करे है, क्यों इतनी परेशानी झेल और तू पैदल पैदल रुणीचे जावे? के मैं सुण्यो हूँ रामदेव जी आंधा ने आंख्यां देवे, पांगला ने पग देवे, पुत्र पुत्री नहीं है, बेने संतान देवे। अपनी एक तूतड़ो वे जावे तो गोदड़ा रुखालो वे जार बुढ़ापा में अपनी सेवा करी। वो कितो ज्ञानी आदमी हो, वो कियो तूतड़ा एक कांई चार वे जाए तो ही रहणो तो आपां ने दोयां ने पड़ी, ए सेवा तो अपनी करे कोनी। दोयां ने कैसे रहणो पड़ी? फलाणा रे चार लड़का है, माइत कठे रेवे? कि माइत नेरे ही रेवे। तो आराम हूँ धन खर्च करां, कोई जगह माथे धन परमार्थ पुण्य में खर्च करां तो कोई केवण आळो तो कोनी। सुखी हां। पर रो रिया है मानव, पतो नहीं कांई करणो है। अज्ञान है केवल। फिर संतान वे जावे तो संतान रे शादी री चिंता लाग जावे। शादी, अच्छो घर ढूंढणो, संतान री शादी वे जा तो खुद फ्री वे जावे। बींदणी आया पछे कुण माने भाई हऊ होरा ने, माता पिता ने। अब कांई बुढ़ापो आई गो, माचा में चल्यो गयो, अब कोई कोन पूछे घर का। यूं करो रे, थाने जरूरत कोन, थे बैठा बैठा राम राम करो, म्हाने सब ठा। ये होने वाली है, ये दशा होने वाली है। ये कोई आश्चर्य री बात नहीं है, ये समझने री बात है भाई। ये इतो हीरा जैसो मान कोई कचरे में तो नहीं निकल जावे। ईमान के जीवन में आया हो, संतों री सत्संग करो, भगवान री भक्ति करो, संतों री सत्संग रे द्वारा अपनी बुद्धि ने कुशाग्र करो, सोचो और ज्ञान विवेक रे साथ में अपने जीवन ने जियो, अठे ही आनंद रही, परलोक में भी आनंद रही, कोई कमी नहीं रहे भाई। और ज्ञान नहीं है तो मानव रे पास में सब कुछ साधन होते हुए भी मानव पशुवत ही जावे है, पशुवत ही मरे है। ज्ञान बिना यारों मिटे नहीं रोणा, ज्ञान रे बिन अपनो ये रोणो मिटने वालो नहीं है। करमेती बाई कह रे कि ये पशुवत ही जीवन बीत जाए। ऐसी देह विरथा जे खोऊं, मानव तन रो पटो नी पाऊं। यूं करमेती ज्ञान विचारियो और आभूषण सब खोल उतारियो। करमेती बाई कियो रे, ऐसे तो आपां ने जीवन नहीं जीणो है। आपां ने भगवान री भक्ति करनी है। जो गेणो गांठो पेरने हो, बी गेणे गांठे ने उतार दियो। ज्यूं सूरो रण खेत में धरे नहीं पूठो पांव, करमेती तो भेष तज और कियो भक्ति सिर पांव। सजनो, करमेती बाई तो बी रात्रि पूरा जो गेणा गांठा उतार और रात्रि समय घर छोड़र निकल गई कि एकांत में बैठर भगवान री भक्ति करां। कल नहीं आज, और आज नहीं अभी। काल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में परले होसी रे फेर करेगो कब। करमेती ये नहीं विचार करियो कि फिर भक्ति करां, फिर कांई पतो चले गंदी देह रो भाई। कबीर काची देही का म्हाने भरोसा नाय, काले देख्या चौटेर आज मसाणा माय। कल तो मृत्यु है, कल मौत। करणो है जिको आज कर लो भाई, ये मौको फिर नहीं मिलेलो। कोई भी काम ने कल माथे नहीं टालणो, अच्छो काम ने आज करणो। गायो है महात्मा। करे सो आज कर, आज करे सो अब, पल में परले होवसी, फेर करेगो कब। हरि राम गुण गाय लो रे मनवा, जब लग सुखी रे शरीर, राम गुण गाय लो रे मनवा, जब लग सुखी रे। फेर पीछे पछतावसी रे, फेर पीछे पछतावसी। अरे थारी पिंजर व्यापे पीड़, ओ थारे पिंजर व्यापे पीड़, राम गुण गाय लो रे मनवा, जब लग सतगुरु मिलिया, पड़ियो समंद रा सीर। बोलो। भाग भला जाने सतगुरु मिलिया, पड़ियो समंद रा सीर। हंसा होय चुग लीजिए रे, हंसा होय चुग लीजिए रे, नाम अमोलक हीर। गाइए, नाम अमोलक हीर, राम गुण गाय लो रे मनवा, जब लग सुखी रे शरीर, हरि रा गुण गाय लो रे। अरे मनवा, जब लग सुखी रे शरीर। अरे अवसर जाय दिनों दिन बीत्यो, ज्यों अंजलि रो नीर। गाइए। अवसर जाय दिनों दिन बीतो, अरे फेर नहीं आसी हंसो पावणो रे, फेर नहीं आसी इण मान सरोवर तीर, अरे इण मान सरोवर तीर, राम गुण गाय लो रे मनवा, जब लग सुखी रे शरीर, हरि रा गुण गाय लो रे मनवा। फेर घणो पिछतावसी रे, फेर घणो, अरे थारे पिंजर व्या पेला पीड़ रे, जद पिंजर व्या पेला पीड़, राम गुण गाय लो रे, अरे मनवा, जब लग। अरे जोबन थका भज लीजिए रे, जेज नहीं करणा बीर। जोबन थका भज लीजिए रे, जेज नहीं करणा। अरे काल बुढ़ापो आवसी रे, काल बुढ़ापो आवसी। अरे थारो मनड़ो धरे नहीं धीर, थारो मनड़ो धरे नहीं धीर, राम गुण गाय लो रे, अरे मनवा, जब लग सुखी रे शरीर, राम गुण गाय लो। अरे सब देवां रो देव रामैयो, सब पीरां रो पीर। के सब देवां रो देव रामैयो, सब पीरां रो पीर। सेज राम भज लीजिए रे, सेज राम भज लीजिए। हरि है सुख री सीर, हो हरि है सुख री, राम गुण गाय। सुखी शरीर। बोलो राम जी महाराज की। राम गुण गाय लो रे मनवा जब लग सुखी शरीर। देरी नहीं करनी, शुभ कार्य में देरी नहीं होनी। शुभ कार्य में जो देरी करे, कल कर ले, कल कर ले, समय बीत जावे। अर ये कल कदी आवे नहीं भाई, जो है वो आज है। आज रो तो लावो लीजिए, कल किणने होई, आज रो तो लावो ली। कल किणने होई, ओ तन तो माटी में मिले, ये जाणे सब कोई, आज रो तो लावो लीजिए। बोलो राम जी महाराज। आज रो लावो लीजिए, कल किणने होई। ओ तन माटी में मिले, जाणे सब कोई। लावो लेणो है आज रो, अभी रो, कल रो कोई भरोसो नहीं है। बहुत लोग जीवन में ऐसो ही करे। अरे कई तो संपत्ति इकट्ठी करे, इतनी संपत्ति इकट्ठी क्यों करो कि बुढ़ापा मौज करां। ओ ज्ञान हाचो वियो भाई? बुढ़ापा रो कोई थांकन पट्टो है कई? बुढ़ापा मौज करां, बुढ़ापा में कुण मौज करी? पूछो बुढ़िया ने, मौज करे के दुख पावे? वृद्धावस्था में तो दुखी है भाई। पछे कर ल्यां। अबार जवानी में कमावां, बुढ़ापा मौज करां। अब जो मुख्य अवस्था है, इमें तो दुख पावो हो, और बुढ़ापा में तो दुख है ही है, इमें काई संदेह भाई। आज लेवो लावो, दो परमात्मा रिपियो दियो है, अच्छी जगह माथे खर्च करो, आपस में प्रेम रे साथ रहो, समय मिले तो राम भजन करो। फेर पीछे पछतावसी रे पिंजर व्यापे पीठ। ये शरीर पिंजरो है और वो जीव रूपी हंस सुओ है। ये उड़ जाए पिंजरा मूं, पिंजरो खाली पड़ियो ही रह जाए भाई। पिंजरे में पीड़ा हो जाए, फिर काई अच्छो लागी। आप बैठा हो, एकदम से स्वस्थ हो जण सत्संग भी ठीक लगे। अभी जे तेज बुखार आयो वे तो अठे बैठणो अच्छो लगे आपने? नहीं लगे। बीमार हो जाओ, रुग्ण हो जाओ, माचा में पड़ जाओ, कुछ नहीं वेलो। समय है आज, कुछ कर लो भाई। महात्मा के भाग भला सतगुरु मिलिया, पड़ियो समंदरा सीर, होई हंसा चुग लीजिए रे नाम अमोलक हीर। भाग भला आपां ने इसे अच्छे संत और सतगुरु शरण मिली। हंस बण और हरि नाम रा मोती चुग लेणा है। अवसर जाए दिनों दिन बीतो र ज्यूं अंजलि रो नीर। फेर नी आसी हंसो पावणो रे मानसरोवर तीर। समय जा रियो है। पहले दिन ये कहता कि 9 दिन सत्संग है, आज कितने दिन बीत गया? 5 दिन बीत गया। विराम रियो रे पांचवें दिन री सत्संग, 4 दिन पीछे रह्या। भाई, जीवन जा रह्यो है, सोचो तो सही कि गफलत में आपां बैठा हां, काई इकट्ठो कर रिया हां। ये तो नहीं है कि आपां कंकड़ पत्थर इकट्ठा कर रिया हां, आपां दिख रियो धन है और है कुछ नहीं है। असली धन तो सेवा है, असली धन तो भक्ति है। सब देवां रो देव रामैयो, सब पीरां रो पीर, सहज राम भज लीजिए रे हरि है सुख री सीर। परमात्मा रो भजन कर और जीवन ने अच्छो बणाओ। ई विचार रे साथ में करमेती बाई बिल्कुल देरी नहीं करते हुए जी करमेती बाई रो सीख होने वाली ही और भाई घणा ही सब आयोड़ा बैठा हा, पर करमेती बाई अपने गेणे गांठे ने उतार और करमेती कियो जे आज यदि फंस गई मैं तो ई उलझाड़ मूं कदी नी निकलूंला। निकल जाओ आज। हिम्मत करी और सारो गेणो गांठो छोड़ अर्धरात्रि समय वो निकल गई अपने घर सूं बिना कोई ने बताए। गांव सूं बाहर निकली और निकल बैठी कठे कि और सब जगह तो लोग ढूंढ ले अपने घर परिवार रा, एक गांव रे बाहर मरियोड़ो ऊंट, ऊंट री खोल पड़ी ही, दूर सूं बदबू आ रही ही। करमेती बाई कियो, ये जगह उचित है, ई जगह माथे बैठ जाओ, क्योंकि ई जगह पास कोई नहीं आवेलो, आपां ने कोई विक्षेप नहीं करेलो। और बे ऊंट री खोल में जायर बैठगा और भगवान रो भजन करने लागा। भाई धन्य है ऐसे करमेती बाई ने। तनिक देरी नहीं करी ही। अर्ध रात अपने कुल कुटुंब रो त्याग कर और भक्ति रे वास्ते निकल गई ही। कल रे सत्संग में सुणाला आगे कैसे माता पिता बिने ढूंढे, करमेती बाई कैसे भक्ति रे उच्च शिखर माथे पहुंचे, ये आपां भक्तमाल रे कल री कथा प्रसंग में सुणाला। आज री भक्तमाल री कथा अठे विराम।